नमस्कार आर एस टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने परळी नगर परिषद कार्यालयासमोर जबाबदो आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते सदर आंदोलनात बहुसंख्य कार्यकर्ते महिला व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला होता याबाबत सविस्तर माहिती अशी की परळी शहरातील मोहम्मदिया कॉलनी येथे रोड नाल्या व लाईटची व्यवस्था करण्यात यावी यासह परळी शहरातील नाक्षेंदनगर भीमानगर येथेही रोड नाल्यासह नागरी सुविधा करण्यात याव्यात तसेच परळी शहरातील दलितांच्या समशानभूमीवर अण्णाभाव साठे दलित वस्ती सुधार योजनेतून कामे करण्यात आली आहेत तरी सदर भागात लाईट व पाण्याची व्यवस्था करण्यात यावी यासह विविध मागण्यासाठी आज परळी नगर परिषद समोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जबाबदार आंदोलन करण्यात आले सदर भागातील नागरिक गेल्या पाच वर्षापासून नागरी सुविधांसाठी परळी नगर परिषदेला अर्ज निवेदन देऊनही आंदोलन करीत आहेत परंतु सदर आंदोलनाची परळी नगर परिषद प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे आज पुन्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जबाबदार आंदोलन करण्यात आले सदर आंदोलनाची दखल घेऊन परळी नगर परिषद प्रशासनाने तात्काळ कार्यवाही नाही केल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आगामी काळात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा उपाध्यक्ष भाई गौतम आगळे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे शहर अध्यक्ष गपा पठाण यांनी दिला आहे पाहूया ये जो आज हमारा जवाब दो आंदोलन है ये झूठी नगर परिषद झूठी इसलिए बोल रहे हैं इनके कम से कम छः पत्र हमारे पास है हमको 2018 और 2016, 16 से 2022 तक ये लोग झूठे आश्वासन दे रहे जैसे बच्चा रोता और बच्चे को चॉकलेट देते दे, ये नगर परिषद के कर्मचारी उसी तरह हमको चॉकलेट दे रहे कि तुम्हारा ये मीटिंग में काम करते तुम्हारा वो मीटिंग में काम करते पंद्रह दिन के बाद काम करते इनकी हद हो गई एक लेटर पर छः महीने पहले इन्होंने कहा कि बीस मार्च को हम तुम्हारा काम चालू करते ऐसा लेटर पर लिखे देने के बावजूद भी इस नगर परिषद ने काम नहीं की उस नगर परिषद के विरोध में और जो नगर सेवक हमारे मतदान के जान पर नगर सेवक बने और उन्होंने हमारे काम को नहीं करे हमको घुमा घूमी करे हम उनका निषेध करते और तो उनके विरोध में आज हम पूरे के लोग हमारी माँ ने पर के भाई नहीं बैठ रहे मगर ये धक्का नगर नगर परिषद हमारे कामों की नहीं लेंगी तो आने वाले दिनों में हम नगर परिषद का घेराव करेंगे और कलेक्टर ऑफिस में मोर्चा लग जाएंगे और यहाँ पे जो उपोषण होगा हमारे काम जब तक चालू होते नहीं हम एक तो जिएंगे या मरेंगे या हमारा काम चालू चालूा तभी हम उठेंगे जब तक हम इसके के बाद आंदोलन खत्म नहीं करेंगे ये आपके चैनल के माध्यम से हम तमाम परली शहर के लोगों को हमारी बात पहुंचाते हैं और उनसे आह्वान करते हैं कि सुन के खिलाफ हम सबको एक होने का वक्त आ गया जनाब प्रकाश मिलकर साहब के बैनर तले अपनी आवाज को बुलंद करने का वक्त आ गया ये जीत हो गई प्रताप सिर्फ पैसे वालों की पार्टी है इनको गरीबों से कोई भी देना देना नहीं है ये वंचित गरीबों की आवाज है और बारा साहब रात दिन गरीबों के लिए लड़ रहे हर समाज के लिए मुस्लिम दलित चमार मनियार अतार लमानी हर समाज की आवाज को लेकर बारा साहब आज अपने जीवन का रान कर रहे जान की मिट्टी कर रहे इसके लिए मैं सारा समाज आह्वान करता हूँ कि बारा साहब के साथ खाने को कदा लगाकर साथ दे और बचाने की करे। ने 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 ने। सदर आंदोलनाची दखल घेऊन परळी नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक संतोष रोडे यांनी आंदोलनकर्त्याचे निवेदन स्वीकारून सदर प्रश्न नप प्रशासनाच्या वतीने तात्काळ मार्गे लावण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले आहे सदर आंदोलन यशस्वी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे विष्णु मुंडे प्रमुख बालासाहेब जगतकर शहराध्यक्ष संजय गवळी साहेबराव रोडे प्रसन्नजित रोडे राजेश सर्वदे प्रेम जगतकर गौतम साळवे यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले आर एस टी सी न्यूज नेटवर्क परळी